जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग, सुप्रभात, राधे राधे। तो संगवारी हो, अभी 7:15 हो चुके हैं और आज सुबह से व्लॉगिंग की शुरुआत करत हों और अभी मैं बनात हों अभी खाना। तो मोटा रोटी बन गे, अभी पतला रोटी बनाहूँ और नवल गोल आलू के सब्जी भी बन गे और ओकर बाद पत्ता गोभी भी बनाना है, मतलब बनत हे, अभी कुकर में पकत हे, ओकर बाद फ्राई करना है संगवारी हो। तो आज सुबह सुबह व्लॉगिंग की शुरुआत करत हों। तो संगवारी हो, एकर पहली वीडियो में आप मन ला दल्ली व्लॉग दिखाए हों, तो आप मन बहुत ही अच्छा रिस्पॉन्स दे हो, तो ओकर लिए दिल से धन्यवाद। हर वीडियो में ऐसे रिस्पॉन्स दुहू तो बहुत अच्छा लगही संगवारी हो हमन ला। तो आप मन से मैं ये अपेक्षा करूँ कि हर वीडियो ला ऐसे सपोर्ट करो और आगे बढ़ाए के प्रयास करो और चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। तो जे मन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दो, ताकि आने वाले वीडियो का नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुंच जाए और हर वीडियो के मजा ले सको संगवारी हो। अभी मौसम के कारण मोर आवाज़ से पता चलत हे कि थोड़ा सा स्वास्थ्य ठीक नहीं है और बाबू ल भी सर्दी खांसी पकड़े हे, ठीक हो गे रहिस हे, फिर चालू हो गे संगवारी हो। ठंडा ठंडा भी मौसम में गे हन तो चलो संगवारी हो, मैं हा आप मन से बाद में मिलत हों। बाबू का बोलत हे, तो मैं हा अभी रोटी बनाहूँ, ओकर बाद फिर मिलहूँ आप मन से। तो चलो बने रहो व्लॉग में। संगवारी हो, तो अभी शाम को 5 बजने वाले हैं और मैं अभी बनात हों किचन में चाय। तो एकदम ठंडी पड़ गई है और अभी एकदम ठंडी लगत है और सुबह थोड़ा सा व्लॉगिंग करे रहेंव संगवारी हो, ओकर बाद में फिर व्लॉग नहीं बना पाए हों। मैं मीटिंग में चले गए हों और मीटिंग से आए के बाद में थोड़ा से लेट गए हों, सर्दी के कारण अच्छा नहीं लगत है, सर दर्द करत है, इसे करके। तो मैं हा बर्तन वगैरह खाली करे हों और अभी चाय बनत हे वो छोटे से गंजी में। तो ठंडी के मौसम में तो चाय तो बनथे संगवारी हो, तो चाय भी बनात हों मैं हा। तो चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। संगवारी हो, तो हम मन आहन दल्ली में और दल्ली में स्वाति घर आहन मिले बर। तो जय जोहार संगवारी हो। स्वाति से मिलके एकदम अच्छा लगत हे। हम बहुत दिन से सोचत रहेन कि हमन मिलबो करके, लेकिन आज वो दिन आ ही गे जब हमर मन के मुलाकात हो गे और यही पासेच में हेबे। लेकिन मतलब ऐसे मौका ही नहीं मिलत रहिस संगवारी हो कि हमन हा मिल सकन, लेकिन आज मौका मिलिस हेबे तो हमन आहन, 10 मिनट के लिए आहन, लेकिन आहन संगवारी मिले बर। बहुत ही अच्छा लगा संगवारी हो। मतलब पहली ही मन व्लॉग डाल दे रहिस ना कि मोर बहिनी के घर छट्ठी के कार्यक्रम होने वाला है, तो मैं घर में पहली ही बता के रख डले रहे हूँ कि माँ मन आने वाला है, मन आने वाला है। तो माँ मन भी एकदम खुश रहिस हे। बहुत टाइम से, हाँ, बहुत टाइम से वेट भी करत रहिस हे। और जब से छट्ठी डेट डिसाइड हो रहिस ना, हमन डाले रहे वीडियो, तब से मैसेज में, कॉल में बात होते रहिस कि कब आना है, कब आना है कहिके। अब पति देव भी आगे, ओ व्लॉग में नहीं आंव बोलत, बाद में दिखहूँ बोलथे। तो हाँ, अभी हबे, चला ना तो ते भी है। ठीक है। बैठो ना भाई। जय जोहार संगवारी हो, बहुत दिन के बाद व्लॉग में पति देव के आगमन, इसे क्यों बोल? तो ये तो बोल रही स्वाति है, बहुत दिन बाद दिखा। काबर कि भैया काम में थोड़ा सा बिजी हो जाथे भाई, घर ला भी देखना है, खेत ला भी देखना है, फिर अपन काम ला भी देखना है, एकरे सेती। बहुत काम। अब लेकिन व्लॉग बहुत अच्छा बनथे दोनों जन के, है ना? आप मन के कमेंट ला भी पढ़थों मैं हा, काबर कि आप मन के सपोर्ट रही तो एकर से अच्छा व्लॉग बनाए संगवारी हो। 0 से लेके 10,000 तक के सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हैं। बहुत बहुत बधाई सबको, है नहीं? हाँ। तो चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। हाँ, अब सगाई के कार्यक्रम तो बचे ही गाते ना जी। हाँ, तो चलो बने रहो। संगवारी हो, तो हमन हा इहाँ हन बाड़ी में काम करत और जात बड़े काम करी है। पूरा काम ला इत्ते करे आज के ला। हाँ। हाँ, पूरा धान ला पूरा चाले बर इही करे के ला है और पूरा इही करे है। और देखबे तो मुश्किल से दू चांदी भर चाले है। ओ दे। एला पूरा बतना कन चला है वहाँ। ये वाला पूरा करे ही है, है नी? हाँ, अब वो एक कन दिखत नहीं वहाँ। हाँ, चल मैं करे हूँ। तेला ऐसे है। चल तो देख, चेक करके देखथन। फोन करे तेला। हाँ, अब अभी 11 बजने वाले है और हमन जाथन घर। ए हरे मीठा पत्ती तेल तोड़े हों अभी। और ए हाँ, मीठा मीठा है तेकर सेती, है नहीं? तो चल तो जाबो घर। हाँ, अब मोला वीडियो मत आया कर बोलथे संगवारी हो यहाँ। मैं वीडियो में मत आया करके नहीं बोलों, और वीडियो में आया कर बोलथों तो उल्टा बोलत हेबे। काहे दरअसल ये काहे ड्यूटी वाला आदमी ना, बीएसपी वाला। मैं बीएसपी वाला ना संगवारी हो, टाइम नहीं मिले। अब अपन जात हे रेंगे परत, कब से बोलत कि वीडियो में आया करके, त अपन आए नहीं। अउ ए दे आहे, मुश्किल से आहे, तब हम जाबो जाबो बोलत घर, तो हमन अभी घर जात हन। तो यहाँ एकदम मस्त हवा चलत हे ठंडी ठंडी, और अभी धूप के जरूरत है, ठंडी के जरूरत नहीं हेबे अभी। हाँ, तो चलो संगवारी हो, घर में जात हों मैं, हाँ, आप मन से बाद में मिलत हों। ए हरे नींबू पेड़ मस्त पक गे, छोटे छोटे फल हे। ये दे, मस्त दिखत हे नींबू पेड़ हा। तो चलो जात हूँ घर में। संगवारी हो, ए हरे अनानास के पौधा। एक दिन ना छोटे वाला फले रहिस हे, बंदर मन है ना, कूद कूद के झड़ा दिस हे, मतलब छोटे वाला फल लगे रहिस हे में, अनानास के हरे हे। अउ बहुत सारा हे संगवारी हो इहाँ, एक से एक। आप मन ला एक बार वीडियो में दिखा रहे हों। अउ वो हत्ती हुए एक ठो इलायची पेड़ मस्त दिखथे हो। तो अभी सुबह सुबह के 7:15, मतलब 7:35 हो चुके हेबे। और कल व्लॉगिंग कंटिन्यू नहीं कर पा रहे हों संगवारी हो, सर्दी के कारण अच्छा नहीं लगत रहिस हेबे, थोड़ा स्वास्थ्य ठीक नहीं लगत रहिस, तो फिर नहीं करे हों व्लॉगिंग कंटिन्यू। तो अभी व्लॉगिंग की शुरुआत करत हों संगवारी हो। और अभी एकदम मस्त धूप आ गए छत में, फिलहाल अभी मैं छाँव में बैठे हूँ, ओकर वीडियो क्लियर नहीं आतिस करके। तो वहाँ पास जाहूँ, अभी थोड़ा सा धूप सेके बर आहूँ। आज काम थोड़ा सा कम रहिस हे, तो मैं आ गई हूँ अभी और वहाँ पास जाहूँ अभी धूप में। तो आप मन ला अभी व्लॉग कंटिन्यू देखे नहीं मिलत रहिस संगवारी हो, स्वास्थ्य भी ठीक नहीं रहिस हे, का चीज़ ला डालों तैसे लगे। तो आज बनाए हों मैं ह वीडियो आप मन के लिए। तो चलो संगवारी, बने रहो व्लॉग में। कितना मस्त सूर्य निकल गे हे और एती भी एकदम धूप आ गे हेबे। और ये दे बाबू खेल के ऐसे ही रखे रथे मन ला। और ये दे पौधा मन ह सूख गे संगवारी हो धूप के वजह से, बेल पत्ती बस ठीक ठाक हाबे। संगवारी हो, हमन गे रहेन दल्ली, तो दल्ली यहाँ मैं आप मन ला दिखाओं ना, स्वाति घर में गे रहेन इसे करके। तो जस्ट हमर बहन घर के एक दो घर के बाद में हावे, पीछे वाला गली में, मतलब ए साइड से एकदम जस्ट लगे हुए है, लेकिन ऐसे गली से घूम के जाना पड़थे संगवारी हो। तो स्वाति बहुत ज़्यादा जिद करके बुलाइस हमन ला कि चलाओ ना दीदी, चलाओ ना भैया, इसे करके। और वहाँ पास से छत से दिखत भी रहिस हेबे। तो फिर हमन थोड़ा से 10 मिनट समय निकाल के गे रहेन संगवारी हो, थोड़ा से एकदम समय मिलिस त गे रहेन और वहाँ गे हन त बहुत अच्छा लगिस हेबे। और आप मन ला भी वीडियो के माध्यम से मिला हूँ और हमन भी मिले हन। अच्छा लग गया था बोलत हे, अभी दल्ली गे हों त अच्छा लगिस बोलत बाबू ह बतात हे। और अभी थोड़ा देर में ओकर स्कूल जाए के समय हो जाही संगवारी हो, 9 बजे जाथे, लेकिन 8:30 बजे तक के तैयार करना पड़थे ओला, नाटक करथे करके। और दल्ली कार्यक्रम बहुत अच्छा से निपटिस हे और अच्छा भी लगिस संगवारी हो, लेकिन मौसम एकदम ज़्यादा ठंडी है तो अभी हाव, हाव, मालूम है, मौसमी बोलथे, मौसमी बोलत हे, अपन मौसी के नाम है, ओकर मौसी के नाम, मतलब मोर बहन के नाम है मौसमी, तो बतात हे कि मौसमी बोलथे, मौसमी करके। और बाबू क्या नाम है? बाबू का? बाबू का? प्रतीक बाबू। प्रतीक नाम है ओकर संगवारी हो, और मोर बहन के मौसमी नाम है। और आप मन कमेंट करत रहे हो कि दीदी आपके मतलब बहन यहाँ का काम करथे से करके, मतलब मोर दमाद, तो ओकर यहाँ सब्जी मार्केट में सब झन काम करथे संगवारी हो, मतलब सब्जी लगत हे दुकान टमाटर वगैरह के। और माँ भी है, मतलब मोर बहन के ओकर सास, वो भी है, लगत हे, सबो कोई लगत हे, मतलब दुकान, ओकर मन के वही काम हरे। तो आप मन जान गे हो, आप मन के सवाल रहिस तो बता दो संगवारी हो। और मोर बहन घर में खाली रथे, कुछ काम नहीं रहे, बस हाउस वाइफ के काम करथे, बस रांध गढ़ के बस देथे, और कुछ काम नहीं रहे ओकर। और प्रॉपर मन दल्ली में ही रथे और कहीं नहीं रहे, दल्ली में रथे और दल्ली से ही, मतलब वहीं के मार्केट में ही काम करथे मन। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक के रखता हूँ। आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ, अच्छा लगिस तो लाइक कर दो और चैनल में नए हो चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी। फिर से मिलते हैं एक नेक्स्ट वीडियो में नया व्लॉग के साथ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। और संगवारी हो, आप मन ला किस टाइप की वीडियो देखना है तेला कमेंट करके बताओ, किस टॉपिक में। और संगवारी हो, ओकर बाद मैं सोचत हूँ कि वो वाला वीडियो बनाओ करके, मैं, मतलब साड़ी कलेक्शन के। अभी कुछ कुछ नया साड़ी खरीदे हों और मोर बहन घर कौन से वाला मोला दिस हेबे, का चीज दिस हेबे, कौन सा साड़ी दिस हे तेला, तो आप मन कमेंट में बताओ कि दिखाना चाहिए कि नहीं दिखाना चाहिए तेला। तो चलो संगवारी हो, धन्यवाद, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।